तो भाई पीठ ला काय चाबत हे यार। हत रे सारा, किन्नी धरे हे रे। कहाँ के किन्नी आगे रे? अउ भाई डमरू, आजकल कहाँ आथस जाथस, पते नइ चले तोर। टूरी खोजे ला तो जाथंव भाई। कइसे, शादी करत हस का? हाँ यार, शादी करना हे। त मिलिस, नइ मिलिस? नइ मिले हे भाई। देख तो भाई, पीठ ला काय चाबत हे यार। हत रे सारा, किन्नी धरे हे रे। कहाँ के किन्नी आगे रे? सारा, कोठा सही घर म रहिबे त किन्नी नी धरही त तोर घर मछरी कूदही रे? आ खाबे मोला कहिके। ले चल छोड़, टूरी देखे ल गे रहे त का होइस बता। टूरी देखे ल जाथन त सगा मन आए ल आथें भाई, फेर घर ल कोठा सही देख के भाग जथें यार। चल न भाई, एक आध दिन कका में जातेन यार। तोर कोन कका में जाबे रे? या कका ल नइ जानच रे, हमर भूपेश कका ला। त ओखर में काय बर जाबे? मोर घर ला बनवा दे कका कहितेंव भाई ओला। मोर शादी नइ होथे कका, मोला आवास उवास देवा देते कका, कहिके ओखर गोड़ तरी गिर जतेंव गा। त मोर गोड़ तरी काबर गिरथस रे? अरे तोरे का रे? तबे साले काखर गोड़े तेनो नइ चिन्हच। त संगवारी हो, आप मन ला का लगथे कि हमर भूपेश कका ह भाई डमरू के घर ला बनवाहय के नइ बनवाहय, डमरू ला आवास देवाहय के नइ देवाहय? तो संगवारी हो, आशा करथन कि हमर वीडियो ला अगर भूपेश कका देखत हे, तो भाई डमरू के घर ला बनवाहय, आवास देवाहय डमरू ला, ताकि डमरू के शादी हो सके। तो वीडियो में इतने हे, नेक्स्ट पार्ट देखे बर।